نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فيا أيها الناس وحدوا الله فإن التوحيد رأس الطاعات واتقوا الله فإن التقوى ملاح الحسنات وعليكم بالإحسان فإن الله يحب المحسنين أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والعصر إن الإنسان لفي خسر إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر يعلم أن الدنيا داعرة ولذتها فانية وطاعتها باقية وحاصلها فوت آخرها موت إخواني بدن ضعيف وبحر عميق والنار حريق وذاب قليل والميزان عديل والقيامة قريبة والحاكم رب جليل ويقول آدم سفيه الله نفسي نفسي ويقول نوح نبي الله نفسي نفسي ويقول إبراهيم خليل الله نفسي نفسي ويقول إسماعيل ذبيح الله نفسي نفسي ويقول داود خليفة الله نفسي نفسي ويقول يوسف صديق الله نفسي نفسي ويقول موسى كليم الله نفسي نفسي ويقول عيسى روح الله نفسي نفسي ويقول سيدنا وشفيعنا محمد صلى الله تعالى عليه وسلم أمتي أمتي ويقول الجبار عم جل جلاله وعم نواله عبادي عبادي لا خوف عليكم ولا أنتم تحزنون بارك الله لنا ولكم في القرآن العظيم ونفعني وإياكم بالآيات والذكر الحكيم إنه تعالى جبار كريم قدير مالك رب رؤوف رحيم الحمد لله الذي لا يكشف الشدائد إلا هو ولا يدفع المقاعد إلا هو وما مراد العاشقين في الدارين إلا هو وما مطلوب الواصلين في الكونين إلا هو لا إله إلا هو لا حافظ ولا ناصر إلا هو العباد كلهم ضعفاء لا قوي إلا هو والناس كلهم فقراء لا غني إلا هو أمن يملك السماء والأبصار لا إله إلا هو ومن يعلم السر والجهر لا إله إلا هو هل من خالق غير الله يرزقكم من السماء والأرض لا إله إلا هو غافل الذنب وقابل التوب شديد العقاب ذي الطول لا إله إلا هو وقال نوح عليه السلام تحت الحجارة حين ناداه قال لا إله إلا هو وقال نوح عليه السلام تحت الحجارة حين ناداه قال لا إله إلا هو وقال إبراهيم عليه السلام في النار حين ناداه قال لا إله إلا هو وقال يونس عليه السلام في بطن الحوت حين ناداه قال لا إله إلا هو وقال موسى عليه السلام على الطور حين ناداه قال لا إله إلا هو وقال يوسف عليه السلام في كهر البير حين ناداه قال لا إله إلا هو سيدنا وشفيعنا وحبيبنا محمد رسول الله صلى الله تعالى عليه وسلم حين ناداه قال لا إله إلا هو إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إن
इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि कज़ालिक अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अलल मलाइकतिल मुकर्रमीन व अला इबादिल्लाहिस सालिहीन वाला इबादिल्लाहिस सालिहीन। अल्लाहुम्मा सल्लि कज़ालिक अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला इबादिल्लाहिस सालिहीन खुसूसन अलल इमामिल अव्वल अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना अबी बकर सिद्दीक व अलल इमामिस सानी अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना उमर इब्नुल खत्ताब व अलल इमामिस सालिस अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना उस्मान इब्न अफ्फान व अलल इमामिर राबि अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना अलीयुल मुर्तज़ा व अलल इमामिल खामिस अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना हसन इब्न अली व अलल इमामिस सादिस अमीरुल मुमिनीन व इमामुल मुत्तकीन सय्यदना मुआविया इब्न अबी सुफियान रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि कज़ालिक अला अहलि बैतिन नबी व अज़वाजिहि खुसूसन अस्सय्यदत खदीजा व आयशा व हफ्सा व उम्मे हबीबा रज़ियल्लाहु तआला अन्हुन्ना। अल्लाहुम्मा सल्लि कज़ालिक अला अर्बाति बनातिन नबीयुल उम्मी सय्यदत ज़ैनब व रुक़य्या व उम्मे कुलसूम व फातिमा रज़ियल्लाहु तआला अन्हुन्ना। अल्लाहुम्मा सल्लि कज़ालिक अला जमीइस सहाबति मिनल मुहाजिरीन वल अंसार। अल्लाहुम्मा इग़फिर लिल मुमिनीन वल मुमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अल अहयाइ मिनहुम वल अमवात। अल्लाहुम्मा इग़फिर लिल मुमिनीन वल मुमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अल अहयाइ मिनहुम वल अमवात। अल्लाहुम्मा अंसुरिल इस्लाम वल मुस्लिमीन। अल्लाहुम्मा अइज़्ज़िल इस्लाम वल मुस्लिमीन। अल्लाहुम्मा अंजिल इस्लाम वल मुस्लिमीन। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन फी फलस्तीन। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन फी कश्मीर। अल्लाहुम्मा अंसुरिल मुजाहिदीन फी साइरिल आलम। अल्लाहुम्मा अंसुर मन नसर दीन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वजअलना मिनहुम। अल्लाहुम्मा खुज़ुल मन खज़ल दीन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वला तजअलना मिनहुम वला तजअलना मिनहुम वला तजअलना मिनहुम। अल्लाहुम्मा अहलिकिल यहूद वल हनूद वन नसारा वल मुशरिकीन। अल्लाहुम्मा अहलिकिल यहूद वल हनूद। अल्लाहुम्मा अहलिकिल यहूद वल हनूद वन नसारा वल मुशरिकीन कमा अहलकत आदम व समूद कमा अहलकत आदम व समूद कमा अहलकत आदम व समूद। अल्लाहुम्मा खालिक बैन कलिमतिहिम व ज़ल्ज़िल अक़दामहुम। अल्लाहुम्मा अंज़िल बिहिम बअसकल लज़ी ला तरुद्दुहु अनिल क़ौमिल मुजरिमीन ला तरुद्दुहु अनिल क़ौमिज़ ज़ालिमीन ला तरुद्दुहु अनिल क़ौमिल फ़ासिकीन। अल्लाहुम्मा अंसुरिल इस्लाम वल मुस्लिमीन बिस्सुल्तानिल आदिल बिल अमीरिल आदिल बिल इमामिल आदिल बिल हकमिल आदिल आमीन या रब्बल आलमीन। इबादल्लाह उज़्कुरुल्लाह यज़्कुरुकुम वदऊहु यस्तजिब लकुम वलज़िक्रुल्लाह